व दकलय् न्हापा चाहिँ नेपाल भाषां खँ ल्हाये जिं। दकलय् जितः नं तायेगु यक्व खँ ल्हाये मरु। जितः चाहिँ न्हापांनिसें चाहिँ 39 सालय्, 2039 सालंनिसें जि थ्व हे आन्दोलनय् चाहिँ नाप नाप जुयाच्वना। आः गु 39 साल धुंकाः थुगुसी चाहिँ गन गन चाहिँ निभाः तःथें जुल ला जि। आः छु जि पासापिन्सं झीगु नेपाल भाषा डिपार्टमेन्टया चाहिँ प्रजापति मय्जु का, अजितमान दाइ, रिकमेन्ड यानागु दु, च्वनादी माल का जुल का। जि 39 सालंनिसें चाहिँ व हे न्हि चाहिँ, व हे न्हि, व दिं चाहिँ जि पियाच्वना, पूवं धकाः जिं वय्कलं धयाबिया। जिगु मेगु चाहिँ खँ छुं हे मरु, न्हाचः वय्कलं धयादी थें तुं। झीसं चाहिँ न्हापांनिसें थ्व नेपाल संवत् झी नेवाःतय्सं नेवाः हे नेवाः जक, झी हे नेवाः जक अथे जुयाच्वन। धइबलय् झीसं चाहिँ राष्ट्रिय संवत् कथं चाहिँ मान्यता बीमाः धकाः चाहिँ मान्यता नं काये नं। 51 सालय् नं कयागु खः, लिपा नं कया ग्वःकः बी धुंकल। हानं थौं नं देवाःजुं नं धयाहल। तर छ्यलाबुलाया इलय् चाहिँ गु झीसं चाहिँ एप्लाई अथवा झीसं युज यायेगु झ्वलय् चाहिँ झीसं हे छुं गनं कमी कमजोरी दु ला धकाः रिभ्यू मजूनि। व रिभ्यू यायेमाः छगू। आः व रिभ्यू चाहिँ पियाच्वनागु जि वया 39 सालंनिसें थौं तक, आः थ्व रिभ्यू चाहिँ जुल। उकिया लागि थ्व गुपति न्हू कमी दु, दुनुगलंनिसें सुझाव सूचना चाहिँ बियाच्वना। अले चाहिँ थ्व गुपति झी नेपाल संवत् अथवा गु इस्वी संवत् अथवा गु विक्रम संवत्‌या गु न्ह्याथें क्यालेन्डर दक्व थासय् गु छ्यलाच्वनागु मू, आः तक झीसं चाहिँ मान्यता दःसां नं झीसं व स्टडी उलिमछि याना तयातःसां नं अझ नं झीसं, थौं तक नं झीसं गौतमजी, विशाल सर, अन सुइत, अजितमान तामाङ, नेवाः मखुपिं, गैर नेवाः धकाः, गैर धइबलय् नं गुलि गुलि मनूतय्त न्वस्याः धाये मज्यू। झीसं नेपाल संवत् यःपिं धाये झीसं। नेपाल संवत् धाये मन पर्दैन का धाये। अनि व कथं चाहिँ झीसं थ्व न्ह्याका यंके फत धाःसा लिपा थ्व झी सक्सेस जुइ जुइ। व गुपति छ्यलाबुलाया गु झ्वलय् व झीसं थ्व नेपाल संवत्‌या न्हूदँ हनेगु झ्वलय्। जस्तै न्हूदँ चाहिँ हनेगु, न्हूदँ धइगु चाहिँ झीगु नखः खः धकाः नेपालय् स्वयेगु त फुक्क सकल चाहिँ झीगु चाहिँ थनया गुलि नं पुलांपिं मनू, पुलांपिं, गु झीसं आदिवासीतय् छु छु धाइ नि, व दक्वसिया चाहिँ मू नखः चाहिँ न्हूदँ हे खनेदु। तामाङपिनिगु नं न्हूदँ दु, थारूपिनिगु नं व माघे संक्रान्ति, माघे धइगु न्हूदँ का नि। मगःपिनिगु नं माघे संक्रान्ति, उपिनिगु न्हूदँ, झीगु नं न्हूदँ, वैशाख 1 गते न्हूदँ धइबलय् न्हूदँया गु इम्पोर्टेन्स मिखा चाहिँ स्वयाः झीसं चाहिँ थ्व संवत् छ्यलेगु लागि चाहिँ झीसं आः थ्व नुगः भचा तब्या यानादी माल का। सकिसं सुदीपजी नाप झी गुलि ज्या याना न्हापांनिसें मुना। सन्ध्या टाइम्सय् जुल, व छु सन्ध्याकालीनसय् जुल। सुदीपजीया, पासापिनिया गुपति चाहिँ एप्रिसिएसन याना मेट्रो एफएमय् तामाङ भाषा ज्याझ्वः वल। झीसं नं तामाङ भाषा पिकायेगु ज्या नं याना। तामाङय् जक मेपिन्त नं झीसं चाहिँ प्रोत्साहन नं बिया। तर झीगु, झी दुने गुपति चाहिँ अभाव जुयाच्वंगु थुगुसी चाहिँ छपिन्सं गुपति थ्व ज्या यानादिल, यक्व यक्व सुभाय्। थ्व ज्या थथे चाहिँ झीसं चाहिँ मेपिन्त नं चाहिँ एक चाहिँ थ्व धायेगु अथवा झीसं चाहिँ थ्व हे पुचः दुने हयेगु। अले थ्व नेपाल संवत्‌या लागि चाहिँ झीसं व कथंया चाहिँ इनाप यायेगु ज्या जु थुगुसी सुरु जुल। थ्व चाहिँ निरन्तर दयेमा, जुइमा, झीसं गु कथं जि तामाङ जक मखु, जि चाहिँ नेवाःया स्कलर नं खः का जि। न्हापा नि, दकलय् न्हापा जि साहित्य च्वये हे नेपाल भाषा। अले दकलय् चाहिँ न्हापा जिं ब्वनेगु स्वयेगु हे नेपाल भाषा। तामाङया मचात नेपाल भाषा ब्वनेमाल धाःसा तामाङया ब्वनेगु चिज हे मरु नि। ब्वनेगु मेटेरियल हे मरु नि, सामग्री हे मरु नि। तर नेपाल भाषाके दयाच्वंगु नि, आः नं जि नेपाल भाषा स्टुडेन्ट जूगु कारण व पनि अथे नं यानादिल, जि ज्यू धकाः धया। थन यक्व टाइम काये मखु, जिगु थ्व चाहिँ ज्या सफल जुइमा। थ्व थुलि धाःसा जिगु खँ थन हे क्वचाय्के।